बैठिए। क्या बात है महाराज, आज आप बहुत चिंतित दिखाई दे रहे हैं। नहीं महारानी, ऐसी कोई बात नहीं। कोई तो कारण है महाराज। महारानी, प्रजापालक के लिए इतना चिंतित होना तो स्वाभाविक है, क्योंकि प्रजा के लिए राजा ही तो सब कुछ होता है ना। प्रजा के लिए कहीं हमें मत भूल जाइएगा महाराज। महारानी, ऐसा नहीं हो सकता। क्या हुआ महाराज? तुमने आवाज सुनी? हाँ, सुनी। ये किस जानवर की आवाज थी? ये गीदड़ की आवाज है महाराज। ये नर गीदड़ की आवाज थी। गुस्ताखी माफ हो महाराज, ये मादा गीदड़ की आवाज थी। महारानी, क्या हमें इतना भी अंदाजा नहीं कि वो नर था या मादा? महाराज, गुस्सा मत होइए, मगर यही सत्य है। तो ठीक है, मैं भी इस बात की ताकीद किए देता हूँ। महाराज की जय हो। क्या आज्ञा है महाराज? अभी थोड़ी देर पहले एक गीदड़ बोलने की आवाज आई थी। पता करो कि वो नर है या मादा। जो आज्ञा महाराज। महारानी। जी महाराज। मेरी एक शर्त है। वो क्या? अगर मेरी बात झूठी निकली तो मैं 12 वर्ष के वनवास के लिए जाऊंगा, लेकिन अगर तुम्हारी बात असत्य हुई तो तुम्हें 12 साल का वनवास काटना ही पड़ेगा। ठीक है महाराज। महाराज की जय हो। कहो, क्या खबर लेकर आए? महाराज, वह नर गीदड़ था। देखा महारानी, मैंने कहा था ना कि नर गीदड़ बोल रहा है, लेकिन तुम नहीं मानी और तुम शर्त हार गई और मैं शर्त जीत गया। अब तुम्हें 12 साल का वनवास काटने के लिए जाना ही पड़ेगा। ये सत्य है महाराज कि मैं शर्त हार गई हूँ। मुझे दुख इस बात का नहीं है कि मुझे 12 बरस का वनवास काटना पड़ेगा। आपका हुक्म सर आंखों पर महाराज, मुझे तो सिर्फ आपकी चिंता है। मेरे जाने के बाद आप बहुत पछताएंगे महाराज। नहीं महारानी, अब तो तुम्हें जाना ही पड़ेगा। महाराज, अभी भी वक्त है, एक बार फिर सोच लीजिए। मेरे साथ साथ भला मेरे पेट में पल रहे बच्चे का क्या कसूर है? मेरे साथ उसे सजा क्यों मिले महाराज? नहीं महारानी, जो हमने कह दिया सो कह दिया, तुम्हें अब जाना ही पड़ेगा। ठीक है महाराज, जो आपकी आज्ञा। लेकिन महारानी, वनवास में जाने से पहले अपने राज वस्त्र और राज आभूषण उतार कर जाइएगा। जैसी आज्ञा महाराज। जोधनाथ गए जीत शर्त में, रूपाणी की हार हुई। एक गादड़ की बोली कारण आपस में तकरार हुई। 12 साल का मिला दसोटा, राणी महल से बाहर हुई। खुद अपणे वचनां में फंस के सब तरियां लाचार हुई। बेटी, आप कौन हो और कहाँ की रहने वाली हो और इस बियाबान जंगल में यहाँ क्या लेने आई हो? बाबा, मेरा नाम रूपाणी है और मैं जोधपुर के महाराजा जोधनाथ की महारानी हूँ। मैं अपने पति से शर्त हार गई और मेरे पति ने मुझे 12 बरस का वनवास दिया है बाबा। अब मैं अपना वनवास काटने के लिए दर दर की ठोकरें खा रही हूँ, कोई ठिकाना ढूंढ रही हूँ बाबा। क्या? ये राजन ने ठीक नहीं किया बेटा, लेकिन बेटा तुम घबराओ मत, मेरे पास घास फूस की झोंपड़ी है, अगर आपको कोई आपत्ति ना हो तो बेटी बन करके झोंपड़ी में रह सकती। मुझे आपसे यही उम्मीद थी। आपका ये उपकार मैं जिंदगी भर याद रखूंगी। तुम बेटा कुटिया में आराम करो, मैं इतने समाधि में ध्यान लगाता हूँ। ठीक है बाबा। बेटी, अब क्यों चिंतित है? बाबा, मैं आपके ऊपर बोझ नहीं बनना चाहती। मुझे कोई ऐसा उपाय बताएं जिससे मैं अपना गुजारा कर सकूं। ठीक है बेटी, तुम यही चाहती हो तो पास के जंगल से लकड़ी काट लाइए और माधोपुर शहर में जाकर के बेच दीजिए, जिससे आपका पेट का भी गुजारा चल जाएगा और संकट का समय भी व्यतीत हो जाएगा। ठीक है बाबा। बाबा, मैं लकड़ियाँ बेचने जा रही हूँ। अच्छा बेटी, संभल कर जाना, जंगल का रास्ता है। पर बाबा, मुझे समझ नहीं आता, मैं लकड़ियाँ किसे बेचूंगी? माधोपुर शहर में जाकर के आवाज लगा देना, जिसको जरूरत होगी लकड़ी अपने आप ही खरीद लेगा। अच्छा बाबा, मैं चलती हूँ। बोले लो लो कोए लकड़ी, मोले रूपाणी म्हारे, बोले वा घर घर हांडे बेच। ओ ले लो लो कोए लकड़ी, मोले रूपाणी म्हारे, बोले वा घर घर हांडे बेचती। दासी बांदी टहल करे थी कदे थे शाही ठाट। दासी बांदी टहल करे थी कदे थे शाही ठाट। ताज तार के धरा भरोटा, ताज तार के धरा भरोटा, लाकड़ियां का काट। घर घर हांडे बेचती। ओ ले लो ले कोए लकड़ी, मोल रूपाणी म्हारे, बोले वा घर घर हांडे बेचती। मेवा और मिष्टान मिले थे कदे खाण नै चाट। मेवा और मिष्टान मिले थे कदे खाण नै चाट। कदे मिले थे अर्थ मझोली, कदे मिले थे अर्थ मझोली, आज पड़ री तालणी बाट। वा घर घर हांडे बेचती। बोले लो, लो कोई लकड़ी मोल रूपाणी म्हारे, बोले वा घर घर हांडे बेचती। चंदा बरगा नूर झड़ा और झड़ी चेहरे की लाली। चंदा बरगा नूर झड़ा और झड़ी चेहरे की लाली। पटराणी कहलाया करती, पटराणी कहलाया करती, बण लाकड़ियां आली, वा घर घर हांडे बेचती। ओ ले लो, लो कोई लकड़ी मोल रूपाणी म्हारे, बोले घर घर हांडे बेचती। लिखे कर्म का आगे आग्या जो हुई मेरे तै भूल। लिखे कर्म का आगे आग्या जो हुई मेरे तै भूल। न्हाणा धोणा छुटके चढ़गी, न्हाणा धोणा छुटके चढ़गी, कई कई आंगल धूल, वा घर घर हांडे बेचती। ओ ले लो, लो कोई लकड़ी मोल रूपाणी म्हारे, बोले वा घर घर हांडे बेचती। ओ ले लो, लो कोई लकड़ी मोल रूपाणी म्हारे, बोले वा घर घर हांडे बेचती। लकड़ियाँ ले लो, लकड़ियाँ ले लो, लकड़ियाँ, लकड़ियाँ ले लो, लकड़ियाँ। ए लकड़ी वाली, ए इधर तो आ। बोलो। कितने की दी लकड़ियाँ? मुझे पैसे नहीं चाहिए। के बात है? कुछ नहीं, बिचारी लाचार थी। तू अंदर चाल, मैं आप बात कर लूंगा। कितने की देवेगी ये लकड़ी? सेठ जी, मुझे पैसे नहीं चाहिए, मुझे दो वक्त की रोटी दे दिया करें आप। मैं तो दो रोटी दूंगा, एक टाइम दूंगा, सांझ ने ले ले, अच्छा सवेरे। सेठ जी, मैं आपको रोज लकड़ियाँ लाकर दे दिया करूंगी इसी तरह, आप मुझे रोटियां दे दिया करें बस। चलो, रोटी तो दे दिया करांगे, फिर लकड़ी थोड़ी अच्छी बांध के ल्याया करिए, तो थोड़ी सी है, दो लकड़ी, रोटी के बेरा चार देनी पड़ेगी दो टाइम में। कोई बात नहीं, मैं दे दूंगा, कोई बात नहीं। और कह लें, इतनी घणी लाइए लकड़ी। ठीक है सेठ जी। ल्या दे ना, दो रोटी दे दे, दो रोटी ल्या दे इसने, दो रोटी ल्या दे। ये तो घणी दिखा, रुक जा, तीन दे दी, मेरा घर उजाड़ेगी के? ला ये रोटी ले जे, खा लूंगा मैं सांझ ने बस ये। ओहो, हाँ, और बात सुन मेरी, तड़के भी आइए और लकड़ी ले आइए घणी ए, इनमें के काम चल सै? रोटी तो मांगे तू दो, और लकड़ी ले आवे थोड़ी सी, कल जरूर आइए। ठीक है सेठ। हाँ। हाँ। लकड़ी तो चंदन की सै। लो सेठ जी, लकड़ियाँ। गिर दे, गिर दे, उड़े ही। क्या बात है बेटी, आज परेशान नजर आ रही हो? हाँ बाबा, आज कुछ ज्यादा ही पीड़ा हो रही है। आज लकड़ी लेकर मत जाना, आज कुटिया में ही विश्राम करना। अच्छा बाबा। लगता है प्रसव का समय नजदीक है। हे प्रभु, इस अबला की रक्षा करना। हे प्रभु, ये कैसी विडंबना है? शुक्र है प्रभु तेरा, शुक्र है प्रभु तेरा। ओ माँ आ गई तेरी, ओ तेरी माता आ गई, ओ तेरी माँ आ गई बेटे। अरे नहीं भाई, नहीं, रोते नहीं, नहीं रे, नहीं, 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 नहीं। अरे नहीं, नहीं। अच्छा, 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 अभी आ जाते हैं, अभी आ जाते हैं। अरे नहीं भाई, बस, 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 बस। अरे रे रे रे। अरे रे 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 रे। बाबा, मैं बच्चे को साथ ले जाती हूँ। नहीं बेटी, इसको दूध पिला के मेरे पास छोड़ जा, इसकी देखभाल मैं करूंगा, तुम अकेले चले जाना। जाओ भाई, जाओ, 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 जाओ। बाबा, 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 क्या हुआ आपको बाबा? बाबा, बाबा, क्या हुआ आपको बाबा? बोलो ना बाबा। हे भगवान, ये तूने क्या किया? मेरा एक ही आसरा था, वो भी तूने मुझसे छीन लिया। बाबा, उठो ना बाबा, तुम मुझे अकेला छोड़कर नहीं जा सकते। हे भगवान, ये तू कौन से जन्म की परीक्षा ले रहा है मुझसे? बाबा, बोलो ना। बाबा! कहाँ जाऊँ मैं? नहीं बेटी, तुम घबराओ मत, मैं मरया नहीं, मैंने सिर्फ चोला छोड़या है और आत्मा तुम्हारे और तुम्हारे बच्चे के साथ है। तुम अपने पति का दिया हुआ वचन निभाओ और अपना वनवास को पूरा करो। लकड़ियाँ, लो। माँ, माँ, क्या हुआ माँ? कुछ नहीं बेटा, बस थोड़ा चक्कर आ गया था। ये क्या बांध रही हो माँ? बेटा, ये बहुत काम की चीज है, इसे हमेशा अपने पास रखना। अच्छा माँ। लगता है मेरा अंतिम समय नजदीक आ गया है। ऐसा मत कहो माँ। जब मैं मर जाऊं तो मेरे शरीर को जला देना बेटा। नहीं माँ। बेटा। नहीं माँ। माँ, माँ, मुझे बहुत डर लग रहा है, मैं किसके साथ रहूंगा माँ? माँ, मुझे डर लग रहा है माँ, उठो माँ, उठो, मुझे बहुत डर लग रहा है माँ। माँ, मुझे बहुत डर लग रहा है, मैं किसके साथ रहूंगा माँ? माँ, उठो माँ। सेठ जी, लकड़ी। ये बेटा। अरे, क्या बात है, तेरी माँ क्यां तै नहीं आई? सेठ जी, वो इस दुनिया में नहीं रही। ओहो, हे राम, हे राम, बहुत बुरी बात हुई। अच्छा, न्यू करिए भाई, यो तो जो होना था हो गया, इब तू हो गया गाबरू। अर ये लकड़ी थोड़ी ना ल्याया कर, अच्छी ही घाल के ल्याया कर। अच्छा। हाँ, सुना है के तन्ने? सुना है? दे दे इसने भी दो रोटी। हैं, रोटी टेम पे खा ज्या करा कर, लेकिन लकड़ी फालतू ल्याया कर। हाँ, दे दे, तीन तो नहीं दे दी? दो ही दी है। हाँ। ले, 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 लेगी बा। ले, तेरी माँ की दार कह दी, सारा ही पीगी, थोड़ा छोड़ा है। के सोचा था, मैं छोड़ दूंगा? जमा भी कोनी छोड़ूं। हैं, बिल्ली, चाहे कुत्ता पी जाओ, ले, ये दूध कोई खराब करने का है? और दूध में मिले भी की है, हैं? मीठा मीठा था जमा, मीठा मीठा दूध है। अरे कड़े जावे है बेटा, रोटी तो ले जा, रोटी ले जा ने। आज मुझे भूख नहीं है। अरे के बात बेटा, भूख क्यां तै कोनी? सारे दिन इतना काम करे, लकड़ी ल्याण लाग रे तू, भूख क्यां तै कोनी तने? मुझे मेरी माँ की याद आ रही है। अरे बोले, तेरी माँ तो मर गई। मेरी माँ वहीं पे है। ना बेटा, इब नी जाया करदे, वार हो री है। देखिए तूफान उठण लाग रे हैं, जमा अंधेरी छाई है, इब नी जाणा तने। मन्ने मेरी माँ के धोरे जाणा है। भाई कमाल हो गया छोरे का तो। हाँ? हाँ। ले रोटी तो ले जा बेटा, ठीक सै। माँ। माँ! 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 माँ, मन्ने बहुत डर लगे सै, माँ। माँ, तू वापस आ जा, माँ। माँ, माँ, तू मुझे कहाँ छोड़ के चली गई, माँ? माँ, माँ, तू मुझे कहाँ छोड़ के चली गई, माँ? आजा, आजा। ले ख्याल, तेरा रोवे लाल, तू सुन ले मेरी पुकार री माँ। याद सतावे मन्ने रुवावे, क्यों दिया इतना प्यार री माँ। आजा, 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 आजा। उस बालक का के जीना, मर बचपन में माँ जिसकी री। बांध सबर का टूट गया, मेरी बंधती आवे सिसकी री। उस बालक का के जीना, मर बचपन में माँ जिसकी री। बांध सबर का टूट गया, मेरी बंधती आवे सिसकी री। बुरा हाल ना डटे झाल, बैरी आंसू की धार री माँ। याद सतावे मन्ने रुआवे, क्यों दिया इतना प्यार री माँ। आजा, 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 आजा। तेरे बिना मन्ने सूना लागे यो सारा संसार री माँ। याद सतावे मन्ने रुआवे, क्यों दिया इतना प्यार री माँ। आजा, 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 आजा। माँ! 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 तेरे बिना मन्ने सूना लागे यो सारा संसार री माँ। याद सतावे मन्ने रुआवे, क्यों दिया इतना प्यार री माँ। आजा। हाँ, आ गया तू? अरे, ये के ले आया है चार लाकड़ी? हैं? रोटी खाण के टाइम तो तू बल्कि पहला आ जा है। ये दो लाकड़ी ठा के भाज जावे है, न्यू क्यूकर रोटी मिलेंगी भाई तन्ने? लाकड़ी जाएगी घणी घणी। ठीक सै सेठ जी। सै। या कुआड़ी कुड़ी पिना के रखी कर ना अच्छी ढाल पत्थर पे। सारे दिन में चार लाकड़ी ले आ सै, क्यूकर काम चल लेगा न्यू? कड़े तै आवेगा इतना चून? ले ये रोटी ले जा। सै तो दो ही, ले जा। सिपाहियो। जी महाराज। जी महाराज। मेरी एक बात का जवाब दो। जी हुजूर। तुम किसके कर्म का खाते हो? महाराज, आपके। शाबाश। और? अजी महाराज, हम भी आपकी छत्र छाया के नीचे जी रहे और खा भी आपका ही रहे। शाबाश। और महाराज। जी। आप बने रहो, आपकी गौशाला बनी रहो, हम तो न्यू दूध काढ़ांगे और पीवांगे। शाबाश। अच्छा, एक बात का और जवाब दो कि प्रजा किसके भाग्य का खाती है? महाराज, आपके भाग्य का खाती है। शाबाश। गुस्ताखी माफ है महाराज, सिर्फ एक को छोड़कर। एक को छोड़कर? हाँ महाराज। वो कौन गुस्ताख है? महाराज, वो आपकी बेटी बीना है। बीना? ऐसा नहीं हो सकता। एकांत। प्रणाम पिताश्री। बेला बेटी। जी पिताजी। मेरी एक बात सुनो ध्यान से। जी पिताजी। तुम्हें एक मेरे प्रश्न का उत्तर देना होगा। बेला। जी पिताजी। तुम किसके भाग्य का खाती हो? पिताजी, मैं तो आपके भाग्य का खाती हूँ। शाबाश मेरी अच्छी बेटी। और बीना, तुम किसके भाग्य का खाती हो? पिताश्री, यूं तो सभी अपने कर्म का ही खाते हैं। नहीं, नहीं, मैं तुमसे पूछ रहा हूँ कि तुम किसके भाग्य का खाती हो? मैं अपने भाग्य का खाती हूँ। सोच लो, तुम्हें कभी पछताना ना पड़े। पिताश्री, मैं कुछ भी सोचे समझे बिना नहीं कहती। गुस्ताख लड़की, दूर हो जा मेरी नजरों के सामने से। जाओ बेटा, तुम आराम करो। जी पिताजी। सिपाहियों! महाराज। एक काम करो, राज्य में जाओ और वहां पर कोई कंगला, निर्धन, गरीब, जिसके पास ना खाने को अन्न हो, पहनने को ना कपड़ा हो, ना रहने के लिए घर हो, ऐसा लड़का ढूंढ करके लाओ। महाराज, इसे क्या करोगे? इसे तो किसे काम का ना होता। बकवास कम करो, मुझे उससे बीना की शादी करनी है। महाराज, गुस्ताखी माफ, कोई बात ना, इतना गुस्सा ठीक ना। लंबी नहीं, नहीं, मुझे उसका घमंड तोड़ना है। तुम जाओ और हुक्म की तामील हो। जो आज्ञा महाराज। ए सरारे। हाँ करारे। मजे लगे, राजा का दिमाग खराब हो गया। ये पागल है। न्यू बता, म्हारे तै सुथरे, म्हारे तै नंगे, म्हारे तै कंगाल, और कित पावांगे? अरे वही तो मैं कह रहा, कपड़े उतार देंगे, नंगे हो गए, और भूखे तै मरे ही जा, कौन सी मटर दे म्हारे तै खाण नै हो। पर आजा भाई, नौकरी है। अरे कहीं चक्की फक्की में दल देगा, निकल ले पतली गली का। हे ले। सौरे के, के कर रहा, नस में ब्लड छोड़ दिया। अरे चंदन की सुंघाऊं था। अरे जब चंदन की तो सुंघाने की चीज सुंघाया कर भले माणस, लठ नस में छोड़ दिया। सरारा करारा, बणिया गया मारा, बणिया गया मारा। अरे सरारे करारे, अरे भाई तुम क्यूकर राजनगरी में? हम तो आगे, पर न्यू बता चंदन की लाकड़ी क्यूकर? ले, ले भोली बात करे सै, अपने बाग ला रख्या सै, ओड़े तै काटां अर बेचां सां। अरे वो तो ठीक है, पर पार्टी सार्टी तो दे दी होती भले माणस। पार्टी सार्टी ने और रट ले, ओ भीतर पड़्या कितना गुड़, खाण की जरूरत नहीं, उंगली भर अर चाहे कितना चाट ले। अरे अपने तो हुक्के भी चांदी के धर रह्या। देखिए। अरे म्हारे तो गुड़ चटावे। हुक्का भी चांदी का? बात सुन ले भाई, दरबार में पेश हो जाऊंगा मैं जाके, और न्यू कह दूंगा कि तेरे उसने सिपाही ने मेरा हुक्का तोड़ दिया चांदी का। कोई ना सुनने का तेरी, म्हारी चले। तेरी चले है? कोई बात नहीं, मैं देख लूंगा बही खाता। तेरी चले है। लाला जी। हाँ। कोई बात ना। हाँ। ये मैं दूध दाध मंगा दे, कुछ तो कर दिया कर सेवा पाणी गरीब है। मन्ने नहीं पैदा हो के दूध पिया, दूध प्या दे। मैं पीऊं पाणी, वो भी फोका, हल्दी लागे नहीं फटकड़ी, रंग आ जाए जमा चोखा। तेरा तो बांधना पड़ेगा इलाज, हमें लग रहा। करेंगे। लाला जी। हाँ। ईब तो जा सै। हाँ। पर कदे फंस मत जाइए। हाँ, ठीक सै, हाँ। कभी तो फंसेगा, किसी ना किसी दिन इसका रोग काट के छोड़ेंगे। अब जा। ईब जिस दिन फंस गया, इसका काम पक्का। मैं कोनी फंसता भाई। कभी काटेंगे रोग। हाँ, मेरी तो सही सलामत रहनी चाहिए भाई। तेरे पे तो चक्की पिसवा देंगे हम। अब जा, निकल ले। देख लूंगा मैं। तेरा हम राह बांध देंगे बढ़िया के। अरे। हाँ, मेरी भाई सलामत रह जाओ, मन्ने कौन छेड़ेगा? अरे मैं ना जाने का भैया। अरे ना। अरे मरवाओगा, खा जा। के रखी है? अरे बहुत जानवर खड़े यार जंगल में। के रखी है? अरे के रखी है भाई, चलना पड़ेगा। अरे भैया उसकी। अरे के रखी? अरे तू मेरी मान ले भाई, मान ले। पकड़, ये पकड़, ये पकड़। अरे, अरे मरवा देगा। अरे कसम, अरे उसकी लमड़ी को तो मिल जाएगा दूल्हा, हमें तो यमराज मिलेगा। अरे अरे मिलना, मिलना। देख कितना। कुछ ना मिलना। अरे बहुत जंगल है। अरे आ जाएगा कोई शेर, भले माणस, छोड़ दे मन्ने। चलना पड़ेगा तन्ने। अरे जान दे तू, जान। तू मान्या कर बात, मत रख। थक पटक दे, देख ले। अरे, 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 अब जा, मान जा सरारे। छोड़ूं कोन्या। अरे मान जा। ना छोड़ूं। अरे माँ की कसम, अरे मैं अकेला ही भैया। मैं तो राजा का पक्का सैनिक भाई। अरे भैया, मैं अकेला। मैं राजा की। अरे भाई, मजे तलाब लग रही। अरे देखियो कितना भयानक जंगल है यार। भाई, अरे कहाँ फंसा कुछ भी हो, मैं आप सुलट लूंगा। ये तो उतार देना, मैं ऊपर ही कर दूंगा। कर दे, कर दे तू। कर दूं? कर दे। कर रहा? बेशक कर दे, बेशक कर दे। पर वे मान्या नहीं, फूट गया। अरे भैया, पहले ही कहा था मुझे उतार दे, अब तू छोड़ता ही ना, मैं क्या करता हूँ, निकल गया। पड़ नीचे, ससुरा तेरा। अरे मार दिया रे, छोड़ दिया रे। अरे मुझे उठा तो ले अब। अरे नास पीटे अब। अरे मार। ये नाश कर दिया कती। कितने तो तक रखा है? भले माणस, थोड़ा सहारा तो खड़े हो। अरे कहाँ की नौकरी करी यार, मैं तो अपने घर जा रहा। तलवार दे मेरी। ना। ले, मैं तो जा रहा अब। सुन ना। ना, मैं तो जा रहा, तेरे साथ ही बता। चल, यहाँ से सुस्ता ले, बीड़ी बीड़ी पी लेते हैं यार। मिलेगा तो मिल जाएगा, तो बैठ के थोड़ा सुस्ता ले यार। बैठ जा। हे वाह। अरे। अरे भैया, चले भी ना जा रहा, मेरे तो पैर टूट गए। अरे। हाँ, करारे। अरे भैया, यहाँ कहाँ जंगल में कौन मिलेगा यहाँ? 15 दिन तो हो लिए। पाँव टूट गए भाई। पाँव टूट गए? पाँव टूट गए। अभी तो और टूटेंगे। अरे कंगाल भैया, यहाँ कौन मिलेगा तुझे? हैं? बुरा हाल हो गया भाई। एक काम कर, कहीं और ढूंढ लेंगे कोई भैया, मिल जाएगा कोई। हिम्मत क्यों हार रहा? पहले तो मुझे ही पकड़ पकड़ रोकै था, अभी निर्धन कंगाल पता नहीं क्या क्या कह रहा था तू। और आवाज तो है भाई। ये किंघे से आ रही, चल उठ के देखते। चल। बीड़ी वहीं पीवेंगे चल के। के बेरा कोई मिल रहा था? खड़े हो जा। कर खड़्या। अब जा जल्दी कर। कर खड़्या। के बेरा कोई पाया जा भाई। चल। अरे देखियो सरारे, अरे ऐसा मूर्ख आदमी और कहाँ मिलेगा भाई? ठीक है सरारे। उसी पर बैठ्या और उसी को काट रहा। पक्का मूर्ख सै। एक काम कर। हाँ? बात करके देख ले। इस तै बूझ जाए हैं भाई कौन सै? हाँ। के कर रहा सै? अच्छा। और देख पट्टे लत्ते, उस्से बैठे उस्से ने काटे। लग तो मुझे भी रहा, बिल्कुल अकल से पैदल है। कर ले बात। चल अब जा। के बेरा बात बन जा। अरे थक के वाले मार। अरे कौन सै तू? मन्ने पूछो सो? ना तो और पेड़ां ने पूछूं सूं। मैं सूं लकड़हारा। के करया करे? मैं लकड़ी काट्या करूं अर बेच्या करूं।